लेके जावन त गा हमन के कुसियार ला। एक दाम के 100 रुपया लगाबो, अउ जोड़ी में लेबे त 150। अतके महंगा? एकर ले सस्ता अउ कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे गा? अउ लेना हे त ले जा गा, गोल्डी। हे, हे, संगवारी हो, एसो के जेठौनी म हमन करा ले कुसियार ले गा। पूरा 80 रुपया चलत हे जोड़ी कुसियार हा हमन के दुकान म। त एसो के होली म हमन करा ले कुसियार ले गा। साला करिया, जेठौनी ए कि होली ए बे? अब, हे, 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 जेठौनी म हमन करा ले कुसियार ले गा। भाग साला, जा ट्रैक्टर ले कुसियार मन ला उतार। 12 बजे के पहिली जतका कुसियार उतरही नहीं ना, त तोर खैर नहीं बाबू रे। साला हो, लेबर कुली वाला काम ला मोरेच करा करवाथा। अपन मन बस मुंह ला चलात रथा, कछु कहीं नहीं करना रहे। जल्दी उतार कुसियार ला, नहीं तो आज फटक्का लेहे बर पैसा नहीं पाबे। हाँ हो बे, साला हो। अरे भाई लोग, ये गन्ना दुकान तुम लोग का है क्या रे मामू? अरे हाँ हाँ संजू बाबा, हमन के गा। अरे ठीक है रे बाप, इधर धंधा मंदा नहीं चलेगा मेरा भाई। हाँ हो संजू बाबा, हाँ हो, तेकरे बर तो ई करा खोले हन दुकान ला। अपना गन्ना कितने में बेच रहे हो रे भाई? वैसे तो गन्ना ला 80 रुपया जोड़ी में बेचत हन, लेकिन तैं अपन आदमी अस ना, त 60 रुपया दे देबे। अरे thank you Bachchu भाई, 20 रुपया डिस्काउंट लगाने के लिए। अब अपन 20 रुपया का गांजा झिकूंगा और 60 रुपया का गन्ना ले जाऊंगा रे भाई। रे करिया, चल जल्दी संजू बाबा बर दू ठा फोसवा वाला गन्ना निकाल। हाँ? 40 वाला म के निकालिहा का बे? साला करिया, कोन ह 40 वाला है बे? सोझे सोझ में अबजस करवा देबे तैं तो। साले करिया, बिहन्ना कन ले जतका बेर के दुकान खोले हन, ततका बेर ले 80 रुपया गन्ना, 80 रुपया गन्ना कहिके चिल्लात हन, त तैं काय सुनत हस? हाँ, त उसने कही ना बे। ले चल, ठीक है, निकालत हँव। ओ दे गा संजू बाबा, कुसियार ला तोर गाड़ी में कर दे हँव। हाँ, हाँ, ठीक है रे भाई, मैं चलता हूँ। पीछे से तुम्हारे बहुत सारे ग्राहक आ रहे हैं, मैं निकल रहा हूँ रे बाप। हाँ, हाँ, ठीक है संजू बाबा, अउ कोनो कुसियार लेवाल होही ना, तेला हमन के दुकान में भेजबे। हाँ, हाँ रे मेरा भाई। अरे तुमन का देखत हा, आवा ना गा, एती आवा तो कम जादा करके रेट ला देबो। आओ, कुसियार ला कतका म बेचत हा? अगा मुनीम, 80 रुपया दर्जन में तो बेचत हन गा। साला तैं नहीं जानस त झन गोठिया कर तो बे। 80 रुपया दर्जन में बेचत हन कि जोड़ी में? दर्जन अउ जोड़ी में कछु फरक मालूम है कि नहीं तोला? हाँ, हाँ गा, का कथे, जोड़ी है जोड़ी, 80 रुपया जोड़ी। हाँ त गा मुनीम, गाँव घर के आदमी मन बर ना सस्ता लगात हन, सस्ता। पूरा 80 रुपया जोड़ी, बता के जोड़ी देवन तोला? ओए अच्छू बच्चू, 80 रुपया जोड़ी कुछ ज्यादा हो जाथे, थोक थक कम लगावा। आओ, बक्सा ठीक कहत हे, एको कनिक कम लगावा। हे, इचित दे 100 रुपया जोड़ी में बेचत रहेन गा, जल्दी बेचा जाही कहिके 20 रुपया कम कर दे हन। अउ एकर ले कम देबो त घर ले घाटा हो जाही गा बाबा हो। हाँ? लेवा चला त ठीक हे, तुहू मन के मत जाए ना, हमू मन के मत जाए। हमन तीनों कोई बर एक एक जोड़ी गन्ना निकाल देवा। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। चल तो ए काका, जल्दी जल्दी भकाभक तीन जोड़ी कुसियार ला निकाल। हाँ, हाँ। 53 रुपया, 53 रुपया, 53 रुपया। कुसियार के जोड़ी होगे मात्र 53 रुपया। अबे, अबे, ए कोन ए बे? साला अलकरहा रेट में कुसियार ला बेचत हे। हाँ हो, ना एती के ना ओती के, अलकरहा बीच में 53 रुपया कोदू टाइप के बेचत हे। 53 रुपया, 53 रुपया, 53 रुपया, कुसियार के जोड़ी होगे मात्र 53 रुपया। अबे, ये मन तो पूरा धंधा ला खराब कर दिही रे बच्चू। हाँ हो बे, तैं कहत हस ते तो सही बात हे अच्छू। आज के धंधा तो पूरा एमन खराब कर दिही कस लागत हे। हे, हे, ओमन का मत लिहा गा, साले मन ह सिट्ठा पंचूहा कुसियार ला बेचत हे। एको कनिक रस नइ हे, ना मिठास नइ हे, मत लेवा ओमन के कुसियार ला, नी तो घाटा म बोजाहा। साला दार वाला, डुप्लीकेट पंचूहा कुसियार ला बेचत हा। साला हो, तुई मन सही जान डारा। घुरवा अउ गोहदी म जागे रिहिस ते कुसियार ला लान के बजार म बेचत हा। एती आवा गा हमन के ठेला म। हमन के कुसियार ह एक नंबर के ब्रांडेड, रंगीन अउ रस से भरपूर हे। हाँ, हाँ, मत लेवा ओमन के ला, साले मन ह गोहदी के ला बेचत हे। ओए, चला ओई मन के कुसियार ला लेबो, एकदम सस्ता म बेचत हे ओमन ह। बॉक्सर तैं सही कहत हस, चला ओई मन के दुकान म चली। अरे ओमन के मत लेवा गा, एकदम पंचूहा कुसियार हे, हमन के लेवा मस्त गुत्तुर वाला हे। भई गे, तुमन के गोठ ला रहन देवा। जेती दू पइसा सस्ता मिलथे, मुनीम ओई कोती जाथे। चला, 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 जल्दी गा। अब कइसे करबो बे बच्चू, ए टुरा मन तो हमन के पूरा धंधा ला मार खवा दिही। ए साला दार वाला ह बीच म आके पूरा माहौल ला खराब कर दिस। अब कइसे करबो बे बच्चू, तहीं ह बता। सस्ता देथे ती कोती सब कोई भागही, हमन अंगत कोई नी आए। अउ हमन रेट ला कम करबो त घर ले घाटा हो जाही। अबे मोर रहत ले तुमन काबर टेंशन लेथा रे? मोर जगह ना एक ठा मस्त आइडिया हे। रुका, मैं गोल्डी अउ बारूद ला फोन लगा के बुलात हाँ। हेलो, बे गोल्डी, कहाँ हस रे? हमन ह ना गन्ना दुकान खोले हन, तेकर आगू म दाल वाला हा। हाँ, त ओहू मन ह गन्ना दुकान खोले हे, त तुमन ह पैसा लेके आवा अउ लगा दिहा। हाँ हो बच्चू, त टेंशन मत ले, मैं पैसा लेके तुरंत पहुँचत हाँ। हाँ, ले चल रखत हाँ अउ तुरंत फटाफट काम ला करा तुमन। हाँ हो, ले चल, ठीक हे। अब तुमन देखत बस जावा बाबू हो, आगे का होही तेला। बताओ गा, कतका कन लिहा कुसियार? तीन जोड़ी कुसियार दे दे गा बेटा हमन ला। हाँ, हाँ, ठीक हे, लेकिन पहली तीन जोड़ी कुसियार के पैसा देवा। हाँ हो, चिल्हर रखे हस कि नी तेला बतावा। ओए, चिल्हर तो हमन करा नी ए, सब कोई 500-500 के नोट धरे हन। उसना हे त जावा पहली चिल्हर लेके आवा। काबर कि इचित दे हमू मन दुकान खोले हन, हमू मन करा चिल्हर नी ए। ओए, ठीक हे, मैं चिल्हर लेके आथा। कैसे लगा हस यार कुसियार के जोड़ी? अरे, 53 रुपया तो देथन यार गोल्डी। वो दे गोल्डी अउ बारूद पहुंच गे ओमन के गन्ना दुकान, अउ टेंशन मत लेवा, हो गे हमन के काम। हाँ, हमन ला थोक थाक नी लेना हे, पूरा तोर ठेला भर ला लेना हे, ठेला भर ला। जतका गन्ना ला उठा लेबो तो कतका म देबे तेला बता। अब जतका कुसियार ला लेबो कहात हस ता। 50 रुपया जोड़ी लगाहाँ, 50 रुपया। हाँ, त ये बता, तो जतका कुसियार ह के रुपया के होही तेला? अतका ह तुमन के होही, 5 एकम 5, 5 दूनी 15, 5 तिया 55, अतका कुसियार ह तुमन के 5000 के होही, 5000 के। 5 के जगह म धर तैं 5500, अउ जतका गन्ना ला छोड़ के करा चुपचाप कल्टी मार। ए ले धर पैसा अउ चला खिसका ए करा ले। हाँ भाई, हाँ भाई। ठीक हे भाई, हमन जात हन, लेकिन गन्ना ला बेचाय के बाद ठेला ला लान के दे दिहा। चल रे भिंडोल। कइसे गा मुनीम, कहाँ कुसियार वार लेना हे का? आओ, हाँ, ओकरे बर तो आए हन कुसियार बिसाय बा। हाँ, हाँ, ले जावन त गा हमन के कुसियार ला। एक दाम के 100 रुपया लगाबो, अउ जोड़ी में लेबे त 150। अतके महंगा? एकर ले सस्ता अउ कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे गा? अउ लेना हे त ले जा गा, गोल्डी अउ बारूद के कुसियार ना, एकर ले सस्ता कहाँ पाबे गा? हाँ, कतका महंगा में बेचत हे मन ह। चल गा मुनीम, एमन के नी लेन, ओती लेबो। ते सही कहत हस, चल ओमन के मा। हाँ, आज तो पूरा हमीच मन के धंधा चलही। आज तक एको ठा धंधा हमन के फ्लॉप नी होहे, त ये धंधा ह कइसे मार खाही? आवा गा, आवा गा, हमन करा ले कुसियार लेके जावा। हमन के कुसियार मात्र 100 रुपया जोड़ी। मार्केट में सबसे सस्ता कुसियार हमन के हे अउ सबसे अच्छा हे। इचित दे तो 80 रुपया जोड़ी में देवत रहा, त अतके जल्दी रेट ला कइसे बढ़ा दे आ? तोला लेना हे त ले गा मुनीम, नहीं तो भाग जा ए करा ले। धंधा के बेरा कचर कइया नहीं पोसाए। कइसे यार बच्चू, सही कहत हँव ना? एक नंबर रे करिया, जिंदगी में पहली बार ते सही बोले हस। कइसे गा मुनीम, कतका के लिहा बतावा? ए दुकान के ह महंगा लागत हे, त जावा ओ दे हमन के एक ठो दुकान म लइका लइका मन ला बइठारे हन, ठक खुसेर के मांग लहा। ओ लइका मन के दिमाग ह तुमन ले जादा हे, ओ मन हमी मन ला ठग दिही। लेवा भाई गे तुई मन के गन्ना ला देवा। कइसे करबो, तिहार बार ए त लेगे बर तो लागबेच करही। लेवा गा, एक एक जोड़ी दे देवा हमन ला कुसियार। अउ कोनो मेर दुकान तो हेच नी ए, तुई मन करा ले लेगे बर लागही। अब आया ना लाइन मा। 60 रुपया, 80 रुपया बेचत रहेन त लेगे नी आ, अब लेगा 100 रुपया मा। त जय जोहार संगवारी हो। ज्योति साहू दीदी बागबाहरा वाले एक नंबर कमेंट मारथस, मजा आ जाथे। ये रिंकी देवांगन बिलाईगढ़। ओ जानवी देवांगन कज्जी से। अउ दिलेश्वर भैया धन्यवाद। अउ सोनू पटेल भाई। पुष्पा वर्मा भिलाई से। दिल चौहान भैया धन्यवाद। अउ देवी साहू बेमेतरा वाले। प्रणय महासमुंद। चिंटू चंद्राकर बेलटुकरी। अउ भैया पितेश्वर दुर्ग वाले। अउ काय कथे गा? हाँ, हाँ, सपना सिंह राजपूत। अउ हवे पूजा मनहर बलौदा बाजार। धन्यवाद सब कोई ला। अउ संगवारी हो, साथ ही साथ हमन ला इंस्टाग्राम में कोई फॉलो नहीं मारा यार, त जावा जल्दी भकाक से इंस्टाग्राम में अउ सीजी आरके टून करके सर्च मारा अउ सट ले फॉलो मार दिहा यार। अउ वीडियो अच्छा लागिस होही त चैनल ला अनसब्सक्राइब मार दिहा। साला करिया, तैं साला हमेशा अगरिहा काबर गोठियाथस रे? हाँ, हाँ गा, सब्सक्राइब मार दिहा। अउ जेकर नाम लेवाना होही ना,